एकरा से होते चका में फरिया जाई ई ना चाही भैया कर होते गो बा। अच्छा अब तो देखा बर्दाश्त होत नहीं छे तो बोले जाइले आ देखा कोई बाना ना जे आवन रुकी ना सुनी ना ए चल भैया बानू हो ककरिया और चल ककरी तुरे के बहाना हम आइल बानी या तूर के खातो बानी आ अभी तो कोइलन ना ना आइला पर न कहियो नो कि आवते नहीं खी बताओ ना टाइम हो गली बेरा। अरे काने बोलते हैं जी अरे हेने आओ मत किने बानी जी बैठल बानी आओ मत ठीक बा तनी ओचे रही जल्दी आई दादा कि हुआ नहीं जी बोला नहीं हाँ को अभी खुनी आइल बनी बताई का तना हम जी बैठल ना झकले रहती तो तू हमरा बुझाता कि लोगबो ना करे तो छोड़े पिछुआ मार ककरी खाता है कैसा लगता ठीक है तारा से तो बढ़िया बा का बात करनी जी हम ककरियो बराबर नहीं खे माने ठीक लागता ककरिया जब हम एकरा बराबर होइए नहीं खी तो हमरा से प्यार काहे खातिर कोइले रही बताई उतना सोना लेखा मर छो के और पर हम अपन दिल निछावर कोइले बने काहे खातिर ककरिया बढ़िया लगता है तारा से प्यार ना करे तो धूप धूप में यहाँ ककरिया चुप रहे ई बहाना बा नाटक ह ठीक बा आ ई बताई कि हम बोलाई ना समय पनाई ना आई ना बाद में तो कौन समय बोलाई बोला रुकी कोई देख ली तक दोपहरिया में होता है सुनी ना हम ककरिया के बहाना होइनी है लोग जानत है ककरिया गोरे गोलबिया देखे गोलबिया हम आइनी है लेकिन बताई कहाँ रहतनी घरी हमरा समझ से बाहर रहतनी दिन भर एने से ओने घूमतनी तोहरे इंतजार में हमरा इंतजार में घूमतनी सच सच तनी कोनी के धड़क करता ए झूठो के कहाऊ तो ह सताहार दिलवा धड़कता है देखी तो का बताई जानतनी रात के सुतत नहीं तो चैन से नहीं सुतत का है और रतिया में बोला ना रतिया में उहे तो रतिया मेरा और भैया रही ना ऐसे ना बोलाई ना लेकिन 4 दिन ले उनके रौरे खाती उनका के छोड़ले बनी काहे रौरे खिया के पलंग के नीचे सुता दे आ तब देर से फोन बजा दे हमरा पे देखा धड़ाक से ना पहुंचत नहीं तो कतनो सुताई पलंग के नीचे तो जानतनी कहन के तू काहे पलंग के नीचे सुताओते सर राइम तो आई पलंगिया चुरु चुरु बाजी तका कही हम देख ली हम तो उनकरे के ऊपर सुता धावनी के पलंग के नीचे घुस जाए के दादा अच्छा तू माने तू क्या कहल चाहत हम का कहे जी उ जान दनी उ आतना ना हमरा के ले सार देवेलन ना के रोरो हमरा को सही करम ना सब साफ कर लिया तब बोल रही है अरे तो हम रतिया में नहाए के न परे अरे कपड़ा ले पूछ ली है बात बहुत चट चट करेला जी तो का हो जी छोटा छोटा करेला तो जानतनी हम ना नहाई ना तो हमरा मन ना करला मन हमरा के त तड़पाइबू अरे ना जी हम तड़पाइम कहे अच्छा है अच्छा बतावा कि एक तही जगह में फरिया जी के करे से बढ़ रही आधा होई का बाजी हां ये से का होखे वाला बा त टूट जाई माने एकरा से होते चका में फरिया जाई ई ना चाही भैया कर होते गो बा सोही को होता नहीं तब तो हमार नाते के पहिना के हते गवा के हते गवा देखी हमार तो मान ना होला हम जानते हैं बड़ की फार्म है तो तारा खाते हो प्लास्टिक वाला बनवा के लेके पड़ी अब हां के रौर नहीं के काजे खोजवा का है अब चलबू खरसान पर तब न बुझाई एकरा ले 2 गुना बड़ बा समझ ल ई तनी टेढ़ बा सीधा बा तो चली देख ले हम हमारा से ज्यादा नहीं खन ठीक बा हां हो तू अब रोज रोज अब तहार आदत हो गइल बा ना अब लो खा तबो दुख ना खा तबो दुख है हमनी के मिलही के नहीं खे अरे हमनी के एको ना लेओ कोना घुलटिया मारते मारते बिहान कर देबे के बा काहे घुलटिया मारत मारत बिहान कर अब चौकी पर का करे के बा के लिए कोना लेओ कोना लेओ कोना करे के बा अब करवट फेरत फेरत बिहान हो जाला समझ ल तकिया के एकदम रुआ एकदम एक ही निकाल के बिग देले बन तो निकाल के काहे बिगी ना बूढ़ के चापत चापत बिगात जाला अच्छा तो जाए दे हैं रुकी ना से दादी ना तो बड़ी दिक्कत होला बताई रे का चाहत ने हम का चाहते तू नहीं जाना त का होई सुने ना राती के आए चल तब इब्राहिम बहाना से कोनो भगा दे भैया के आज बुआ खलिए भी लगा बु तो का करम बताई खाली छुआ छुई कले है से छुआ छुई से का होके वाला अच्छा अब तो देखा बर्दाश्त होत नहीं छे तो बोले जाई ले आ देखा कोई बाना ना जे आवन रुकी ना सुनी ना ए चल बढ़िया बानू हो ककरिया और चली कोई नहीं खे चल क्यों नहीं का हां हां चली ओई रुकी तो कहेला नहीं बतिया कि कोई नहीं खे चल चल जल्दी उठी जानते नहीं ना तो कोई आ जाए चल यार चल